हेलो दोस्तों, नमस्ते, प्रणाम। मैं रीता मिश्रा इस नवरात्रि में आप लोगों को देवी भजन सुना रही हूँ। पसंद आए तो आप लोग अपना प्यार आशीर्वाद दीजिएगा और कमेंट कीजिएगा कि भजन कैसा लगा। लाले लाले डोलिया में बैठी दुर्गा मैया है सिंगरवा कई के ना। लाले लाले डोलिया में बैठी दुर्गा मैया है सिंगरवा कई के ना। ए सिंगरवा कई के ना। मैया मोरी चलनी नैहरवा हो सिंगरवा कई के ना। मैया मोरी चलनी नैहरवा हो सिंगरवा कई के ना। हाथवा में शोभे मैया के लाले रंग चूड़िया हो मेहदिया रची के ना। हाथवा में शोभे मैया के लाले रंग चूड़िया हो मेहदिया रची के ना। मैया मोरी चलनी नैहरवा हो मेहदिया रची के ना। मैया मोरी चलनी नैहरवा हो सिंगरवा कई के ना। गरवा में पहननी मैया आढ़ाउल के हरवा हो कमरिया पहिरे ना। गरवा में पहिरे मैया आढ़ाउल के हरवा हो कमरिया पहिरे ना। ए कमरिया पहिरे ना। मैया मोरी सोने के कर धनिया हो कमरिया पहिरे ना। मैया मोरी सोने के कर धनिया हो कमरिया पहिरे ना। मैया मोरी सोने के कर धनिया हो कमरिया पहिरे ना।